अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन ड्रामा सियत दुलाब जी वॾी अपडेट दोस्तों तव्हां सां शेयर कंदासीं। पोएं क़िस्त तव्हां ॾिठी दोस्तों, मां ॿुधायां थो हलां त दुलाब जी नेक्स्ट एपिसोड में छा वाकई हाणे नई ख़बर अचण वारी आहे। ड्रामे में हाणे नओं कहिड़ो रुख़ इख़्तियार करिणो आहे ड्रामे खे। ऐं दोस्तों मां ॿुधाईंदो हलां त हाणे ड्रामे में तव्हां इहो ॾिसो त मंसूर ख़ान सां हिकु नओं मसइलो पैदा थी चुको आहे। उहो इहो आहे त ककर जी भेण जेका मंसूर ख़ान वटि वेंदी ऐं अहिड़े हिसाब सां ककर ऐं रहज़न वारनि जो शक सिधो होॾां वेंदो ऐं मुराद वारनि जो बि। ऐं उहा छोकिरी उते पुॼंदी मंसूर ख़ान वटि कीअं बि करे। मंसूर ख़ान मजबूर थी वेंदो ऐं मंसूर ख़ान खे उहो पंहिंजा वाइदा यादि ॾियाईंदी त तूं मूंसां वाइदा कया हुया, हाणे तूं मूंखां परे भॼी थो, तोखे जेको आहे न मूंखे अपनाइणो पवंदो ऐं वापसि अगरि चवंदे त मां ज़हर खाईंदुसि, मरी वेंदुसि, वापसि न वेंदुसि, मुंहिंजी ज़िंदगी तुंहिंजे करे बर्बादु थी वई। मंसूर ख़ान जी माउ ऐं मंसूर ख़ान खे इहा कून चवंदी। मंसूर ख़ान मजबूर थी वेंदो, परेशान थी वेंदो, हाणे चवंदो तुंहिंजो निकाह थी चुको आहे, हाणे इहो ग़लति आहे, गुनाह आहे, ईअं मां सोचे बि नथो सघां इहा शइ। लेकिन हू छोकिरी चवंदी मां वापसि कोन वेंदुसि ऐं तोखे मूंसां निभाइणो पवंदो ऐं तोखे सभु कुझु करिणो आहे, मुंहिंजी बि जान बचाइणी आहे। अगरि तोखे मुंहिंजी जान प्यारी आहे त पोइ इहो तोखे क़दम खणणा पवंदा, मूंसां शादी करणी पवंदी, न त मां ज़हर खाई मरी वेंदुसि। पोइ मंसूर ख़ान जी इज़त जो फालूदो बढ़ाइण जे लाइ शाहनवाज़ ख़ान वेठो आहे। असांखे ॾींदा इजाज़त, लाइक सब्सक्राइब शेयर ज़रूरु कंदा।